जम्मो खबर मा फटाफट नजर दौड़ाए के। त देखा दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। NH 53 म चलत कार म आगी लगे ले टल गे बड़े हादसा। महासमुंद होत हुए कलकत्ता ले महाराष्ट्र जात रहे कार म झलप के पास अचानक लग गे आगी। कार म सवार दू लोगन कूद के बचाइन अपन जान। मौका म पहुंचे दमकल कर्मी मन आगी म पाइन काबू। छत्तीसगढ़ म नगर निगम अउ नगर पालिका के मेयर अध्यक्ष पद ल लेके आरक्षण के प्रक्रिया कर ले गए हे पूरा। प्रदेश के 43 नगर पालिका ल लेके आरक्षण करे गइस तय। एमा SC बर छह, ST बर पाँच अउ OBC बर 11 नगर पालिका रखे गए हे आरक्षित। मुख्यमंत्री भूपेश बघेल अपन निवास म आयोजित जन चौपाल भेंट कार्यक्रम म रायपुर कलेक्टर अउ SP ल शहर के आबादी वाले क्षेत्र म निगम विरुद्ध संचालित प्लास्टिक फैक्ट्री मन के जांच बर दिए हे निर्देश। मुख्यमंत्री अध्यक्ष विश्वजीत के बात ल सुने के बाद पुलिस अधीक्षक अउ कलेक्टर ल अइसनहा फैक्ट्री के जांच कर प्रतिवेदन देहे के दिए हे निर्देश। दंतेवाड़ा उपचुनाव म पक्ष विपक्ष के संगे संग अधिकारी मन ला लेके मचिस घमासान। दंतेवाड़ा कलेक्टर टोपेश्वर वर्मा ऊपर पहिली ही मुख्यमंत्री भूपेश बघेल के रिश्तेदार होए के लग चुके हे आरोप। पूर्व मुख्यमंत्री डॉक्टर रमन सिंह फेर कलेक्टर ऊपर बड़का आरोप लगात हुए कहिस के कलेक्टर कांग्रेस के बन गए हे एजेंट। कोरिया जिला म मध्यान्ह भोजन योजना के बाद अब सरकार शुरू करे हे ब्रेकफास्ट योजना। स्कूल शिक्षा मंत्री प्रेमसाय सिंह करिस शुभारंभ। खड़गवां ब्लॉक के पोड़ीडीह ले अभियान के करे गइस शुरुआत। छत्तीसगढ़ के स्कूल शिक्षा मंत्री प्रेमसाय सिंह टेकाम के बैग ट्रेन म होगे चोरी। बताए जात हे कि ओह अमरकंटक एक्सप्रेस ले रायपुर ले पेंड्रा रोड जात रहिस, तभे रद्दा म ओकर बैग चोरी होगे। घटना के जानकारी के बाद रेलवे प्रशासन अउ स्थानीय प्रशासन म मच गे हे हड़कंप। पंचायत अउ ग्रामीण विकास मंत्री टीएस सिंहदेव निर्माण कार्य म गुणवत्ता के विशेष ध्यान रखे बर दिस निर्देश। कहिस, निर्माण कार्य म गुणवत्ता ले कोनो भी प्रकार के समझौता नइ करत हुए समय सीमा के भीतर पूरा करे जाए काम। राजधानी म 14 सितंबर के होए सोहेल कुरैशी के हत्या मामला म पुलिस ल मिलिस सफलता। हत्या के आरोप म छह युवक ल करे गइस गिरफ्तार। विश्वकर्मा जयंती के अवसर म गृह मंत्री ताम्रध्वज साहू पहुंचिस भिलाई इस्पात संयंत्र। भगवान विश्वकर्मा के पूजा अर्चना कर कर्मचारी मन ल दीस बधाई। भाजपा के पूर्व विधायक अउ प्रदेश प्रवक्ता श्रीचंद सुंदरानी लगाइस आरोप, कहिस दंतेवाड़ा उपचुनाव ले डरात हे कांग्रेस सरकार। शिवशंकर भट्ट अउ मंतूराम पवार के एपिसोड सिरिफ दंतेवाड़ा उपचुनाव ला प्रभावित करे बर होए हे आयोजित। दुर्ग म नाबालिग ले लगभग 4 बछर तक दैहिक शोषण करइया आरोपी ला मिलिस आजीवन कारावास के सजा। कोनो अउ नइ, पीड़िता के मौसा ही करत रहिस शोषण। लोक लाज के भय ले चुप रहिस पीड़िता। आयकर विभाग के टीम राजधानी के पांच बड़े कारोबारी मन के ठिकाना म दिहिस दबिश। जम्मो कारोबारी रियल एस्टेट, इस्पात सहित गुटखा कंपनी ले जुड़े कारोबार म हे शामिल। प्रदेश शासन म लगातार तबादला के दौर हे जारी। अलग-अलग विभाग के बाद अब वन विभाग म तबादला बर आदेश होइस जारी। रेंजर, डिप्टी रेंजर के संगे संग डॉक्टर मन के नाव हे शामिल। मुंगेली म महज 500 के लेनदेन के खातिर कर देहे गइस पंच के धारदार हथियार ले हत्या। आरोपी मृतक ले ब्याज समेत 10,000 रुपया के करत रहिस मांग, नइ देहे जाए म देत रहिस जान ले मारे के धमकी। आरोपी ला पुलिस करिस गिरफ्तार। भाजपा नेता मन दंतेवाड़ा चुनाव के बेरा म सुरक्षा ल लेके उठाइस सवाल। दंतेवाड़ा म भाजपा प्रत्याशी ओजस्वी के जान ल बताहे खतरा। कलेक्टर ऊपर पक्षपात के आरोप लगाए के संगे संग छह बिंदु के मांग ल लेके मुख्य निर्वाचन पदाधिकारी ल सौंपे हे ज्ञापन। कवर्धा म नगरपालिका सीएमओ के देखे बर मिलिस दबंगई, 50 रुपया बर कर दिस बवाल, दुकानदार ले अभद्र व्यवहार कर एफआईआर कराए के दिहिस धमकी। बालोद म नगरपालिका अध्यक्ष पद बर आरक्षण होइस तय, जेमा बालोद नगरपालिका अउ दल्ली राजरा बर अध्यक्ष पद होइस सामान्य। स्वच्छ भारत के तहत गुरूर ब्लॉक के ग्राम पंचायत हसदा म तालाब पार्क म बनाए गई शौचालय ह देखरेख अउ पंचायत के लापरवाही ले होवत हे जर्जर। बालोद म गौठान के कोटना म मवेशी के गिरे ले होए मौत के मामला म जनपद पंचायत गुंडरदेही के मुख्य कार्यपालन अधिकारी ह ग्राम पंचायत कोडेवा के सचिव ला कारण बताओ नोटिस जारी कर 3 दिन म मांगिस जवाब। बलरामपुर म सेमरसोत जंगल म भालू मन के हे आतंक। रस्ता चलत दू लोगन ला भालू लहूलुहान करके करिस घायल। 102 के मदद ले घायल ला पहुंचाए गइस अस्पताल। कांकेर के एडिशनल एसपी कीर्तन राठौर के होइस राष्ट्रीय स्तर म सम्मान, केंद्रीय गृह मंत्री पदक ले नवाजे गइस। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के, आप मन कहूँ झन जाहा, देखत रहो आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।